भाषा संस्कृति हामार पहिचान, संरक्षण सम्वर्धन हामार अभियान भन्ने मूल नाराका साथ गुरही असरैना कार्यक्रम बडगर फलमन्सा समिति बडगर नगर कमिटिको आयोजना र लम्कीचुवा नगरपालिकाको प्रबन्धकमा लम्कीचुवा नगरपालिका वडा नम्बर 4 फल्कामा सम्पन्न भएको छ। कार्यक्रममा बोल्दै लम्कीचुवा नगरपालिकाकी नगर उपप्रमुख जुना चौधरीले गुरही पर्वको विशेष महत्व रहेको समेत बताउनु भएको छ। धर्म संस्कृति हमार पहिचान हो खना मूल नारा साथ जोन आज हमरे गुरही असरैना कार्यक्रम मनाई थी कि गुरही असरैना कारण सकुन के अपन अपन मत बावे, जोन हमरे सुन फिर सकले बाटी, हमार वार्डाध्यक्ष जी होगरे कह सकले बाटी। आज ही दिन जोन हमार एकदम एक गर्मी सीजन के कारण से निकलना साफ होत रहन, का कथई वहाँ होत रहन, संतवा न पा संतवा न पारे लग जोन हमरे दूध होते चढ़ैना पूजा करना एक ठो परंपरा बा कने से उस्ते के और भी कीड़ा कांटे होकरे हमरे ही समस्या पड़ने कारण से उ कीड़ा कांटे होकरन के एक ठो का कथई गुरही के रूप में हमरे वैन के मूर्ति बना के वैन हमरे असरा के और वैन ऐसे के पीट के हमरे यहाँ से रखे जबकि ताकि हमार जीवन भर एक बरस साल किस्म वहाँ होकरे हमरी असर ना पावे कही के हमरे जो कीड़ा काटी होकरन के रूप मन प्रतिनिधित्व के रूप मन हमरे जो गुरही बना के असराई थी, वो कार्यक्रम आज एक एकदमै महत्वपूर्ण कार्यक्रम हो। तो वो कार्यक्रम के सबसे पहले तो मैं हार्दिक मंगलमय शुभकामना फिर व्यक्त करे चाहत हूँ। वस्ते के समय हमार कोई नहीं हो गई और हमरे आज भाषण सुनने से थे हमार मन गुरही असरैना और एक दुई ठो हमार कल्चरल नाच नचना करना हमार सोच के हमरे अतरा दूर से दसों वार्ड से हमार दीदी बहिनी दादू भैया ओकरा आई बाटे, एकदमै सफर के एकदमै खुशी मुन रमन वहाँ ओकरा हम दुखी नहीं बना दूँ कह के मैं ढोल बात नहीं चाहम कटी। पुनः ई कार्यक्रम के सफलता शुभकामना दीदी। हजुर ओकरन के साथ हमरे सदा सदैव बाटी लम्की चुहा नगरपालिका हजुर होरन के साथ में बा कहती प्रतिबद्धता जनै की अपन बातें है अंत्य करता हूँ। धन्यवाद। पुनः राम राम।